में हमें और आपको कैसे जिंदगी गुजारना है, अगर ये सीखना है तो अपने नबी से सीखो। अल्लाह के नबी चटाई पर लेटे हुए हैं, आपकी पीठ के ऊपर चटाई का निशान पड़ गया है। सहाबे किराम ये नक्शा देख करके कहते हैं, अल्लाह के नबी लवित्तखज़ना लक विसादतन, अय अल्लाह के नबी आप हमको इजाजत दीजिए, हम आपके लिए गद्दे का इंतजाम कर दें, हम आपके लिए बेहतर बिस्तर का इंतजाम कर दें। अल्लाह के प्यारे नबी फरमाते हैं, ओ लोगों, मुझे तुम्हारे गद्दों की जरूरत नहीं है, मुझे तुम्हारे आरामदेह बिस्तरों की जरूरत नहीं है। माना इल्ला कराकिबिन इस्तज़ल्ल तहत शजरतिन सुम्मा राह फतरकहा, अरे मैं तो दुनिया में उस मुसाफिर की तरह आया हूं जो सफर पे निकला है और रास्ते में वो आराम करने के लिए लेटा है। जब उसके आराम का टाइम पूरा हो जाएगा वो दोबारा अपने सफर की तरफ चल पड़ेगा, वो अपनी मंजिल की तरफ चल पड़ेगा। ओ लोगों, ये दुनिया मेरी मंजिल नहीं है, ये दुनिया तो वक्ती तौर पर मेरे आराम करने की जगह है। और हमने क्या समझ के रखा है, हमने दुनिया को मंजिल बना लिया है मेरे भाई, हमने दुनिया को मकसद बना लिया है। दुनिया मकसद नहीं है, दुनिया अल्लाह ने इसलिए बनाई है और दुनिया की नेमतें हमें इसलिए दी हैं ताकि हम दुनिया के जरिए आखिरत की तैयारी करें। एक मर्तबा हजरत उमर फारूक रजी अल्लाह तआला अन्हु अल्लाह के नबी से मिलने के लिए आए, नबी अकरम के कमरे में दाखिल हुए। क्या देखा कि एक मामूली सी चटाई बिछी हुई है, एक खजूर की छाल का भरा हुआ तकिया है, एक पानी का मशकेजा है, एक लकड़ी का प्याला है और एक कोने में थोड़ी सी जौ रखी है। ये अल्लाह के नबी का कमरा है, ये अल्लाह के नबी के कमरे के सामान है। उमर फारूक की आंखों में आंसू आ गए, सारों कतार रोने लगे और कहने लगे, अय अल्लाह के नबी, अय अल्लाह के नबी, आप तो हमारी जान है, आप तो इतने इतने बड़े मकाम पर हैं। अय अल्लाह के नबी, कैसर और किसरा जो दुनिया के बादशाह है वो तो अपने अपने महलों में ऐशो आराम से रहते हैं और अय अल्लाह के नबी आप ऐसी जिंदगी गुजारते हैं। अय अल्लाह के नबी आखिर ऐसा क्यों है? अल्लाह के प्यारे नबी ने फरमाया, यब्नल खत्ताब, ऐ उमर इब्ने खत्ताब, क्या तुम नहीं चाहते हो कि कैसर और किसरा को तो दुनिया की दौलत मिल जाए और तुम्हारे नबी को आखिरत की नेमतें मिल जाएं? ऐ उमर, क्या तुम ये नहीं चाहते हो मैं दुनिया के ऐशो आराम को छोड़ दूं और आखिरत का ऐशो आराम मुझको मिल जाए? मेरे भाइयों, हमें और आपको अपने नबी की जिंदगी का मुताला करना चाहिए। हमें और आपको दुनिया में कैसे जिंदगी गुजारना है। अल्लाह के प्यारे नबी अब्दुल्ला बिन उमर से कहते हैं, कुन फिद दुनिया कान्नका गरीबुन औ आबिरु सबीलिन, ऐ अब्दुल्ला तुम दुनिया में ऐसे जिंदगी गुजारो जैसे परदेसी जिंदगी गुजारता है, जैसे मुसाफिर जिंदगी गुजारता है। आपके किशनगंज के, आपके बंगाल के बहुत सारे लोग यूपी में काम करते हैं, आपके बहुत सारे लोग मुंबई में और दिल्ली में काम करते हैं, वहां पर उन्होंने मकान भी बना लिया, वहां पर वो रहते हैं, मगर उनको अपने वतन की याद आती है। वहां पर वो किसी से दुश्मनी भी नहीं करते कि नहीं भाई मैं परदेश में हूं, मैं परदेश में किसी से दुश्मनी नहीं कर सकता। परदेश में इंसान बहुत एहतियात के साथ रहता है। अल्लाह के नबी फरमाते हैं, कुन फिद दुनिया कान्नक गरीब, तुम दुनिया में ऐसे जिंदगी गुजारो जैसे परदेसी जिंदगी गुजारता है, औ आबिरु सबीलिन, या जैसे मुसाफिर जिंदगी गुजारता है। मुसाफिर है, सफर में जा रहा है, अभी उसकी मंजिल नहीं आई है। मुझे किशनगंज से बनारस जाना है, रास्ते में कटिहार आ रहा है, रास्ते में बरौनी आ रहा है, रास्ते में पटना आ रहा है। मैं स्टेशन से ट्रेन से उतरता हूँ, स्टेशन से खाने पीने की चीजें लेता हूँ और दोबारा ट्रेन पर जाकर के अपनी सीट पर बैठ जाता हूँ, क्योंकि पटना मेरी मंजिल नहीं है, बरौनी मेरी मंजिल नहीं है, कटिहार मेरी मंजिल नहीं है, मेरी मंजिल है बनारस, मुझे बनारस जाना है। अल्लाह के प्यारे नबी फरमाते हैं कि दुनिया में तुम एक मुसाफिर की तरह जिंदगी गुजारो, जैसे मुसाफिर जब चलता है तो अपनी मंजिल की तरफ वो नजर रखता है। आज 26 दिसंबर की तारीख है, 4-5 दिन के बाद साल पलट जाएगा, 2022 खत्म हो जाएगा, 2023 शुरू हो जाएगा। साल के पहले दिन जैसे ही 12 बजेंगे, 31 दिसंबर की रात में जैसे ही रात में 12 बजेगा, करोड़ों रुपए की आतिशबाजी होती है दुनिया भर में।
कितने लोग अपने घरों को सजाते हैं, कितने लोग अच्छी अच्छी दावतों का एहतमाम करते हैं, कितने लोग नाच गानों में जाते हैं, कितने लोग शराब पीते हैं। इसका नाम रख दिया गया न्यू ईयर सेलिब्रेशन, इसका नाम रख दिया गया कि नया साल मनाया जा रहा है। और अफसोस की बात तो यह है कि हमारा मुसलमान नौजवान भी इन सब कामों में आगे आगे। आपके बड़े बड़े शहरों में करोड़ों रुपए की डांसर को बुलाया जाता है और 31 दिसंबर की रात में नाच गाने का प्रोग्राम रखा जाता है और 20-20 हजार का होटलों का पास होता है और मुसलमान नौजवान वो होटल का पास लेकर के वो नाच गाना देखने जाता है। मेरे प्यारे साथियों, मेरे प्यारे साथियों, ये नया साल जो आपकी जिंदगी में आ रहा है, ये कोई जश्न मनाने का टाइम नहीं है, ये खुशी मनाने का टाइम नहीं है, ये तो सोचने का टाइम है, ये तो गौर करने का टाइम है। शायर कहता है, एक और ईंट गिर गई दीवारे हयात से, एक और ईंट गिर गई दीवारे हयात से, और नादा ये कह रहा है नया साल मुबारक। अरे तेरी जिंदगी की दीवार से तो एक ईंट और गिर गई, तेरी जिंदगी की किताब से एक वर्क और निकल गया, तू तो अपनी मौत से एक कदम और करीब हो गया और तू खुशी मना रहा है। ये तो सोचने का मकाम है, तू तो अपनी मौत से और करीब हो गया है। और मौत कब आएगी मेरे भाई, इसकी कोई गारंटी नहीं। बंगाल के कलियाचक के इलाके में प्रोग्राम में गया, जिस आदमी के घर में ठहरा वो करोड़पति आदमी है। मैंने पूछा कि भाई साहब आपने हज किया है क्या नहीं किया है? कहने लगे इंशाअल्लाह 2024 में करने का इरादा है। मैंने कहा क्या इस बात की गारंटी है कि आप 2024 तक जिंदा रहेंगे? कहने लगे नहीं, गारंटी तो नहीं है, लेकिन अभी बहुत सारे काम करने हैं। मैंने कहा भाई मेरे, अगर आपको अल्लाह ने माल से नवाजा है तो सारे कामों में सबसे पहले काम को आप हज बैतुल्लाह का ये फर्ज, ये फरीजा आपके ऊपर आया तो हो चुका है, आप इसको प्राथमिकता दीजिए, आप पहले हज कीजिए। मैंने उनको अपनी माँ के बारे में बताया। मेरी माँ की बड़ी ख्वाहिश थी हज करने की, और आप यकीन करें कि 2020 में जब लॉकडाउन लगा, उसके पहले जब हज का फॉर्म भरा गया, मैंने अपनी वालिदा का हज का फॉर्म भरा। हज का फॉर्म भरा गया, लेकिन उसी साल कोरोना का चक्कर आ गया और हज के सारे फॉर्म कैंसिल हो गए और यह फैसला हुआ कि इस साल हज नहीं होगा। कितने उन्होंने ख्वाब देखे थे, कितनी खुशी थी उनकी कि मैं अल्लाह के घर का तवाफ करूंगी, मैं हज करूंगी। उनके सारे अरमानों पर पानी फिर गया, हज ही उस साल कैंसिल हो गया। और जिंदगी में पहला रमजान था, जब रमजान के महीने में तरावी की नमाज भी हम लोग मस्जिद में नहीं जाकर के पढ़ पाए, घर में तरावी की नमाज होती थी और मैं कुरान की आयतों को याद कर करके घर में तरावी पढ़ाया करता था। अल्लाह को वो दिन भी लाना था, मेरी माँ मेरे पीछे खड़ी होकर के तरावी की नमाज पढ़ा करती थी। रमजान भी चला गया, ईद भी चली गई, बकरीद भी चली गई और हज का कोई मामला नहीं हो सका। और उसके बाद अक्टूबर का महीना आया और 2020 की तारीख थी, अक्टूबर की तारीख थी मेरे भाइयों। 9 अक्टूबर की शाम को मेरी माँ को अचानक दर्द उठा सीने में और हॉस्पिटल ले जाने के पहले उनका इंतकाल हो गया। हमने सोचा नहीं था कि हम अपनी माँ को हज बैतुल्लाह की सआदत भी नसीब न करवा सकेंगे। मेरे प्यारे साथियों, मौत आपसे अपॉइंटमेंट लेकर के नहीं आएगी, मौत आपसे पूछ करके नहीं आएगी। मौत को इससे कोई मतलब नहीं कि आपके जाने के बाद आपके बच्चों के ऊपर क्या गुजरेगी, आपकी औलाद के ऊपर क्या गुजरेगी, आपकी बीवी के ऊपर क्या गुजरेगी। मेरे प्यारे भाइयों, अल्लाह के नबी फरमाते हैं कि अपनी जिंदगी की हर शाम को आखिरी शाम समझो। अपनी शाम को ये सोच करके गुजारो कि हो सकता है कि वो तुम्हारी जिंदगी की आखिरी शाम हो। अपनी हर सुबह को आखिरी सुबह समझ करके गुजारो, हो सकता है कि उसके बाद तुम्हें शाम नसीब न हो। इसलिए अल्लाह के नबी फरमाते हैं, इग़तनिम खमसन क़ब्ल खमसिन, 5 चीजों की कदर करो 5 चीजों के आने से पहले। शबाबक क़ब्ल हरमिक, अपनी जवानी की कदर करो अपने बुढ़ापे के आने के पहले। वसेहतक क़ब्ल सक़मिक, अपनी तंदुरुस्ती की कदर करो अपनी बीमारी के आने के पहले। जवानी में भी मौतें होती हैं,
ابھی 2 واقعات میرے ساتھ ہوئے. پہلا واقعہ ہمارے یو پی میں ایک جگہ پڑتی ہے الہ آباد، جس کا نام اب بدل کر کے پریاگ راج رکھ دیا گیا. الہ آباد کا ایک نوجوان جو ڈاکٹر بھی تھا، پڑھا لکھا ڈاکٹر اور دیندار تھا. میں الہ آباد کی تقریر کرنے وہاں ایک پروگرام میں جاتا ہوں، اور 1 سال پہلے وہ ڈاکٹر محسن نام کا نوجوان میرے پاس آتا ہے، بڑی خوشی سے مجھ سے ہاتھ ملاتا ہے، میرے ساتھ وہ سیلفی لیتا ہے، میرا موبائل نمبر لیتا ہے، اپنا موبائل نمبر مجھے دیتا ہے. سال بھر کے دوران وہ بیچ بیچ میں مجھ سے دعا سلام بھی کرتا ہے. اور ابھی 2 مہینہ پہلے کی بات ہے، ڈاکٹر محسن کا میسج آتا ہے، مولانا صاحب میری طبیعت بہت خراب ہے، مجھے ڈینگو ہو گیا ہے، میرے حق میں دعا کرنا. فیس بک کے اوپر وہ اپیل کرتا ہے، مجھے ڈینگو ہو گیا ہے، میرے حق میں دعا کرنا. اور 3 دن کے بعد خبر آتی ہے کہ ڈاکٹر محسن کا انتقال ہو گیا. میرے پیارے ساتھیوں، موت کبھی ڈینگو کے نام پر آ جائے گی، کبھی کینسر کے نام پر آ جائے گی، کبھی ٹی بی کے نام پر آ جائے گی. کوئی بیماری، کوئی کورونا وائرس، کوئی بیماری اس کا بہانہ بن جائے گی. اس سے پہلے کی موت آئے، اللہ کے نبی فرماتے ہیں وَحَيَاتَكَ قَبْلَ مَوْتِكَ، اپنی زندگی کی قدر کرو اس سے پہلے کہ تمہیں موت آئے. اگر آج کی ڈیٹ میں تمہیں موت آ جائے تو سوچو تم اللہ کو کیا جواب دو گے. اللہ تم سے پوچھے گا میرے بندے، ٹھیک ہے تجھے موت آ گئی، مگر جتنے دن تو دنیا میں زندہ رہا تیرے پاس جوانی بھی تھی، تیرے پاس طاقت بھی تھی، تیرے پاس دولت بھی تھی، تو نے اپنی جوانی کا استعمال کیسا کیا؟ تو نے اللہ کے لیے کیا کیا؟ تو نے اللہ کے دین کے لیے کیا کیا؟ میرے نوجوان ساتھیوں، اپنی جوانی کا صحیح استعمال کرو. ایسی موت آئے کہ لوگ کہیں کہ موت اس کی ہوئی جس کا کرے زمانہ افسوس، موت اس کی ہوئی جس کا کرے زمانہ افسوس، ورنہ دنیا میں سبھی آئے ہیں مرنے کے لیے. دوسرا واقعہ میرے ساتھ ہوا ممبئی کی سرزمین پر. ہمارے بڑے اچھے دوست رہتے تھے، مولانا عبد الرحمن ساجد سلفی، بہت اچھے وقتہ تھے، خطیب تھے، مقرر تھے. آپ کے بنگال میں بھی جلسوں میں جاتے تھے، بہار میں بھی کئی سفر انہوں نے کیا تھا، میرے ساتھ بھی کئی سفر ان کا ہوا تھا. بنارس بھی ایک مرتبہ میں نے ان کو بلایا تھا. بہت اچھے خوبصورت نوجوان تھے، بہت اچھی تقریر کرتے تھے، بڑی میٹھی زبان تھی ان کی. ممبئی میں ایک مسجد کے اندر وہ امام تھے، امامت کراتے تھے. ان کا پروگرام تھا پونا میں تقریر کرتے ہیں. رات کو 11 بجے ان کی تقریر ختم ہوتی ہے اور پونا سے وہ ٹیکسی کے اوپر سوار ہوتے ہیں تاکہ جلدی سے ممبئی پہنچ جائیں. ممبئی میں وہ مسجد کے امام تھے اور مسجد کے امام کے لیے بہت ساری ڈیوٹی ہوتی ہے. ہو سکتا ہے کہ ان کو یہ فکر نہیں ہو کہ مجھے اپنی مسجد میں ٹائم سے پہنچنا ہے، اس لیے راتوں رات ان کو نکلنا پڑ گیا. انہوں نے ٹیکسی کی سواری کی اور ممبئی اور پونا کی ہائی وے پر گاڑی پوری سپیڈ سے چل رہی ہے. میرے پیارے ساتھیوں، ادھر مولانا عبد الرحمن صاحب اپنی آنکھوں میں اپنے گھر، اپنے بیوی بچوں کے پاس پہنچنے کا خمار لے کے جا رہے ہیں. ادھر اللہ تعالیٰ موت کے فرشتے کو بھیج رہا ہے. پونا کے ہائی وے کے 11 بجے پونا سے مولانا عبد الرحمن صاحب ممبئی کے لیے نکلتے ہیں اور 11:30 بجے اسی پونا کے ہائی وے پر اچانک بڑا خطرناک ایکسیڈنٹ ہوتا ہے اور کسی گاڑی سے ان کی ٹیکسی ٹکرا جاتی ہے. ہو سکتا ہے کہیں راستے میں ڈائیورژن رہا ہو، ورنہ ہائی وے پر تو ایک ہی سائیڈ میں گاڑی چلتی ہے. ہو سکتا ہے کہ ڈائیورژن نہ ہو اور اچانک سامنے سے گاڑی آ جاتی ہے. ڈرائیور نے اپنا بیلنس کھو دیا. اتنا خطرناک حادثہ ہو جاتا ہے کہ اس گاڑی کے اندر 6 لوگوں میں سے 5 لوگوں کی آن دا اسپاٹ موت ہو جاتی ہے. 5 لوگوں کا انتقال ہو جاتا ہے. مولانا عبد الرحمن صاحب کا بھی انتقال ہو جاتا ہے. ان کی لاش کا فوٹو آتا ہے، دل دہل جاتا ہے. میرے بھائیوں، خوبصورت چہرہ آج لہو لہان ہے. جب وہ فوٹو ان کی بیوی کے پاس پہنچا ہوگا، سوچو ان کی بیوی کے دل پر کیا گزری ہوگی. ان کے 2-3 سال کے 2 بچے تھے. ان بچوں نے جب اپنے باپ کو اس حال میں دیکھا ہوگا تو ان کے اوپر کیا گزری ہوگی. میرے پیارے نوجوان ساتھیوں، اپنی جوانی کو تم جیسے تیسے گزار رہے ہو. نہیں، وَشَبَابَكَ قَبْلَ حَرَمِكَ، اپنی جوانی کی قدر کرو اس کے پہلے کہ بڑھاپا آ جائے. ہو سکتا ہے کہ جوانی میں اللہ آپ کو بلا لے، اور جب اللہ بلا لے گا، جب موت کا فرشتہ آ جائے گا تو 1 منٹ بھی آپ کو مہلت ملنے والی نہیں ہے. حَتَّى إِذَا جَاءَ أَحَدَهُمُ الْمَوْتُ قَالَ رَبِّ ارْجِعُونِ، جب موت آئے گی انسان
انسان کہے گا اے اللہ مجھے ایک موقع اور دے دے, ایک بار تو دنیا میں اور بھیج دے, لعلی اعمل صالحا, تاکہ میں نیک عمل کر کے تجھ کو راضی کر لوں, اے اللہ میں اچھا عمل کر کے تجھ کو راضی کر لوں. کلا انہا کلمۃ هو قائلها, اللہ فرمائے گا نہیں نہیں میرے بندے تیری یہ آرزو پوری ہونے والی نہیں ہے. وَمِن وَرَائِهِمْ بَرْزَخٌ إِلَى يَوْمِ يُبْعَثُونَ, اب تو تجھے قیامت تک قبر میں رہنا ہے, اب تجھے برزخ کی زندگی میں اپنے عمل کے مطابق اپنی قبر میں تجھے حساب و کتاب دینا ہے. اب قبر میں تیرے ساتھ وہی معاملہ ہوگا جیسا تیرا عمل رہا ہوگا. ہم لوگ تو اتنے کٹھور ہو چکے ہیں کہ ہمیں تو قبرستان میں بھی ڈر نہیں لگتا, قبرستان میں بھی ہمیں موت یاد نہیں آتی. قبرستان میں بیٹھ کر کے لوگ جوا کھیلتے ہیں, قبرستان میں بیٹھ کر کے لوگ شراب پیتے ہیں, قبرستان میں بیٹھ کر کے موبائل پر ننگی تصویریں دیکھتے ہیں. میرے پیارے ساتھیوں, یہ عبرت کی جا ہے, تماشا نہیں ہے. یہ قبرستان تو عبرت کی جگہ ہے, ہمیں تو قبرستان میں بھی عبرت نصیب نہیں ہوتی. ابن ماجہ کی روایت ہے, ایک انصاری صحابی کا جنازہ تھا, صحابی کی لاش کو قبر میں ڈالا گیا, جنازے کو قبر میں ڈالا جا رہا ہے. اللہ کے پیارے نبی اپنے صحابہ کو لے کر کے سائیڈ میں بیٹھے ہوئے ہیں. اچانک آپ کی آنکھوں سے آنسو بہنے لگتے ہیں. جب آپ نے قبر کے بارے میں سوچا, جب قبر کے اندر ہونے والے حالات کے بارے میں سوچا, اللہ کے پیارے نبی کی آنکھوں سے آنسو بہنے لگتے ہیں اور اتنا روتے حتی بلت سرا, آپ کے آنسوؤں سے وہاں کی زمین بھیگ جاتی ہے. اس کے بعد اللہ کے نبی اپنے صحابہ سے کہتے ہیں لمثل ھذا فاعدوا یا اخوانی, اے میرے صحابہ اس قبر کی تیاری کرو, یہاں تم سب کو آنا ہے. اسی لیے حضرت عثمان غنی رضی اللہ تعالیٰ عنہ جب کسی قبر کے پاس سے گزرتے تھے, جب کسی قبر کو دیکھ دیتے تو زارو قطار رونے لگتے تھے. سوال کرنے والے سوال کرتے تھے اے عثمان غنی کیا بات ہے, آپ قبر کو دیکھ کر کے رونے کیوں لگتے ہیں, کیا بات ہے, جنت کی باتیں ہوتی ہیں تو آپ نہیں روتے ہیں, جہنم کی باتیں ہوتی ہیں تو آپ نہیں روتے ہیں, لیکن قبر کو دیکھ کر کے آپ رونے لگتے ہیں, کیا بات ہے. عثمان غنی کہتے ہیں او لوگوں, میں نے اپنے نبی کو یہ فرماتے ہوئے سنا ہے ان القبر اول منزل من منازل الاخرہ, بے شک یہ قبر آخرت کی پہلی سیڑھی ہے, یہ آخرت کی پہلی منزل ہے. جس نے اس کو پار کر لیا اس کے لیے آگے کی منزلیں بھی آسان ہیں. ہمیں نہ قبر یاد ہے, ہمیں نہ آخرت یاد ہے. ہمیں تو یہ لگتا ہے کہ صاحب ہماری دولت تو ہمیشہ ہمارے کام آئے گی, ہمیشہ نہیں کام آئے گی. آپ کی جوانی ہمیشہ نہیں رہے گی. اور جب اللہ کی نافرمانی کرنے کا دماغ میں خیال آئے اور دل میں خیال آئے تو یہ سوچو کہ اگر اسی نافرمانی کی حالت میں, اسی گناہ کی حالت میں اگر موت آ گئی تو اللہ کو کیا جواب دو گے. اللہ کے نبی فرماتے ہیں کل عبد یبعث علی ما مات علیہ, بندہ جس حال میں مرے گا اسی حال میں کل قیامت کے دن اٹھایا جائے گا. زنا کرتے ہوئے مرے گا تو کل قیامت کے دن بھی زنا کرتے ہوئے اٹھے گا. شراب کے نشے میں مرے گا تو کل قیامت کے دن نشے کی حالت میں اٹھے گا. موبائل پر ننگی تصویریں دیکھتے ہوئے مرے گا تو کل قیامت کے دن وہی تصویریں دیکھ کر کے اٹھے گا. کل عبد یبعث علی ما مات, بندہ جس حال میں مرے گا اسی حال میں اٹھایا جائے گا. میرے نوجوان ساتھیوں, سعودی عرب کا واقعہ ہے. 3 نوجوان تھے, کار سے جا رہے تھے. سعودی عرب کی سڑکیں ماشاءاللہ 1 نمبر کی سڑکیں ہیں, پوری اسپیڈ سے گاڑی چل رہی تھی. تینوں موج مستی کرتے ہوئے گانا بجاتے ہوئے جا رہے تھے. عام طور سے سعودی عرب کا ماحول بہت اچھا ہے, مگر ظاہر ہے اچھے برے لوگ ہر جگہ ہیں. وہ تینوں نوجوان تھوڑا دین سے دور تھے, گانا بجانا کرتے ہوئے جا رہے تھے. اچانک ایکسیڈنٹ ہوا اور تینوں میں سے 2 نوجوان تو فوراً انتقال کر گئے. ایک مرنے کی کگار پہ تھا, آخری سانسیں لے رہا تھا. ٹریفک پولیس والے آئے, ان کو وہاں شرطۃ المرور کہتے ہیں عربی میں, وہ لوگ آئے وہاں پہ. ان لوگوں نے دیکھا یہ آخری سانسیں لے رہا ہے, بچ نہیں سکتا, ہاسپٹل لے جانے کا ٹائم نہیں ہے. انہوں نے دیکھا کہ اس کے ہونٹ ہل رہے ہیں, وہ کچھ کہہ رہا ہے.
ट्रैफिक पुलिस वालों ने कान लगाया, क्या कह रहा है? तो वो उस नौजवान की जुबान से अल्फाज निकल रहे थे, अनफी सकर, अनफी सकर, अनफी सकर, मैं सकर में हूं, मैं सकर में हूं, मैं सकर में हूं। ये कह करके वो नौजवान मर गया कि मैं सकर में हूं। पुलिस वालों को बात समझ में नहीं आई कि ये क्या कह के दुनिया से गया है। उस इलाके के आलिम दीन से सवाल किया और पुलिस वालों ने, ट्रैफिक पुलिस वालों ने, मौलवी साहब, शेख साहब, हजरत जी आप बताइए, ये नौजवान अपने आखिरी टाइम में आना फी सकर कह करके क्यों जा रहा था? ये क्यों कह रहा था कि मैं सकर में हूं? क्या मतलब है इसका? शेख साहब ने कहा, क्या आपने कुरान नहीं पढ़ा? क्या आपने कुरान का 29वां पारा नहीं पढ़ा? कुरान का 29वां पारा खोलिए, अल्लाह ताला फरमाता है जब जन्नती जन्नत में जाएंगे और जहन्नमी जहन्नम में जाएंगे तो जन्नती लोग जहन्नमी लोगों से सवाल करेंगे, मा सलककुम फी सकर, ऐ जहन्नमियों तुम सकर में क्यों गए, तुम जहन्नम के अंदर क्यों गए? कालू लम नकु मिनल मुसल्लीन, तो वो कहेंगे हम नमाज नहीं पढ़ते थे, वलम नकु नुतिमुल मिस्कीन, हम गरीबों को खाना नहीं खिलाते थे, व कुन्ना नखूज़ु मअल खाइज़ीन, हम तो दीन का मजाक उड़ाने वालों के साथ दीन का मजाक उड़ाया करते थे। शेख साहब ने कहा, ये नौजवान जब आना फी सकर कह करके गया है, इसका मतलब ये नमाज नहीं पढ़ता था, ये बेनमाजी था, और मरने के टाइम जब मौत का फरिश्ता उसके पास पहुंचा है तो उसको ये ठिकाना दिखा दिया गया कि वो जहन्नम में जाने वाला है, इसलिए उसकी जुबान से ये अल्फाज निकल गए, अना फी सकर के मैं सकर में हूं। मेरे नौजवान साथियों, इसके पहले कि मौत का फरिश्ता आ जाए, इसके पहले कि आपकी जिंदगी का खेल खत्म हो जाए, आप अल्लाह को राजी करने वाले बन जाइए, आप आखिरत की तैयारी कीजिए, आखिरत के लिए कुछ कीजिए मेरे भाइयों। और जानते हैं, इंसान ये समझता है कि उसे बेकार पैदा किया गया, नहीं, बेकार नहीं, इंसान को अल्लाह ने एक मकसद के लिए पैदा किया है। अयहसबुल इंसान व युत्रक सुदा अलम यकुन नुतफतम मिन मनिय्यिन युमना, ऐ इंसान क्या तू ये समझता है कि तुझे बेकार पैदा किया गया है? ऐ इंसान, जो अल्लाह मनी के कतरे से तुझे जीता जागता इंसान बना सकता है, अलैसा ज़ालिका बिक़ादिरिन अला अन युहयिल मौता, क्या वो अल्लाह तुझे दोबारा जिंदा नहीं कर सकता है? ऐ इंसान, तुझे लगता है कि तू दोबारा जिंदा कैसे होगा? अगर मनी के कतरे से अल्लाह ताला जीता जागता इंसान बना सकता है, तो मरने के बाद तेरी हड्डियों से और तेरे बदन को जो जमीन के अंदर मिट्टी के अंदर मिल जाएगा, उससे अल्लाह ताला तुझको दोबारा जिंदा खड़ा कर देगा, इसमें कोई हैरत की बात नहीं है। और दूसरे मकाम पर अल्लाह ने कुरान में फरमाया कि इंसान ये कहता है कि मुझे दोबारा कैसे जिंदा किया जाएगा? अयहसबुल इंसानु अल्लन नजमा इज़ामा, इंसान ये कहता है कि मेरे मरने के बाद मेरी हड्डियों को अल्लाह ताला दोबारा कैसे जिंदा करेगा, दोबारा कैसे इकट्ठा करेगा? बला कादिरीन अला अन नुसव्विया बनाना, ऐ इंसान तेरी हड्डियां तो बड़ी दूर की बात है, हम तो तेरे फिंगर प्रिंट भी तुझे लौटाएंगे। आधार कार्ड आप जब बनवाने जाते हैं तो आधार कार्ड में हमारे फिंगर प्रिंट लिए जाते हैं, क्यों? क्योंकि जो फिंगर प्रिंट अब्दुल गफ्फार साहब का होगा वो किसी और का नहीं हो सकता। हर इंसान का फिंगर प्रिंट दूसरे इंसान से अलग है। हमारी अंगूठे पर और हमारी उंगलियों पर जो रेखाएं हैं, हर इंसान की रेखाएं दूसरे इंसान से अलग हैं। अल्लाह अकबर। दुनिया में करोड़ों अरबों इंसान हैं, लेकिन किसी एक इंसान का फिंगरप्रिंट दूसरे इंसान से मैच नहीं करता। ये अल्लाह के कारखाने की कुदरत है मेरे प्यारे साथियों। अल्लाह ने कहा कि तू ये कहता है कि हम तुझे दोबारा कैसे जिंदा करेंगे, बला कादिरीन अला नुसव्विया बनाना, हम तो तुझे दोबारा इस तरीके से जिंदा करेंगे कि तेरे फिंगरप्रिंट भी तुझे लौटाएंगे। अगर अब्दुल गफ्फार साहब का फिंगरप्रिंट होगा तो वही फिंगरप्रिंट होगा, दूसरा कोई फिंगरप्रिंट नहीं होगा। ये अल्लाह की कुदरत है मेरे भाई। तो हम बेकार नहीं पैदा किए गए, हमें अल्लाह ने एक मकसद के लिए पैदा किया है, और वो मकसद क्या है? वमा खलक़तुल जिन्न वल इंसा इल्ला लियअबुदून।